गाड़ी लेके बनी यहाँ से जई हो कि मोर ड्राइवर सजनवा अब भांग पी के गाड़ी मत चलई हो कि मोर ड्राइवर सजनवा। एक बार जिनके हाथ में गमछी है जरा गमछी लेकर के मेरे साथ ऐसे हिलाते हुए एकदम थाली के साथ में 1 2 3 4। भांग पी के गांजा पी के गाड़ी मत चलई मोर ड्राइवर भांग पी के गाड़ी मत चलई मोर ड्राइवर सजनवा। नशा में भांग धतूर के नशा में भांग धतूर के रोज काम लागल बा। नशा में भांग धतूर के रोज काम लागल बा कि नशा में भांग धतूर के कि रोज काम लागल बा। ए राजा जी धीरे चलाई बढ़िया रोड में धीरे चलाई बढ़िया रोड में जाम लागल बा। नशा में भांग धतूर के नशा में भांग धतूर के रोज काम लागल बा। नशा में भांग धतूर के रोज काम लागल बा। धीरे चलाई बढ़िया आप गांजा भांग पी करके तो जा ही रहे चलते रहो लेकिन रास्ते में जितने भी ये बम लोग मिलेंगे ना थोड़ा संभल के रहिएगा। ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया पचराला ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया पचरावेला जेकरा में बा मिठाई नाही जेकरा में बा मिठाई नाही भंगिया खावेला ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया पचरावेला ले जात बाड़ा भंगिया यारा भंगिया पचरावेला।
जैसे जैसे आप इधर से कर रहे हैं ना, पता चला गिरे तो सीधा ले दे के नीचे। हाँ। कैमरा वाले भाई जरा उधर फोकस करिए ना, कितना अच्छा स्टाइल में बैठे हैं। देखिए ना, थोड़ा पीछे करिए, 12 बजे रात को। थोड़ा पीछे करो भाई कैमरा। अरे कैमरा पीछे करो ना। स्टेशन पे यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी नंबर 1 2 3 4 5 के बाद याद रहे पूर्णिया स्टेशन पर आ चुकी है कि गांजा पी के गाड़ी मत चलैहा हो। स्टेशन वाले बम जी अब भांग पी के गाड़ी मत चलैहा। कि गाड़ी लेके बनी यहाँ से जई हो कि मोर ड्राइवर सजना कि भांग पी के गाड़ी मत चलई हो कि मोर ड्राइवर सजना। बोलिए शंकर भगवान की जय।